ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं जाकृतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवदत्स समागम्य द्रष्टुमप्यागतोरणम् उपहम्य अब्रवीत् रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणुगुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षय्यं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं वायुर्वर्तनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको हेषा तेजस्वी रश्मिभावनः एष देवांशुरगणान् लोकान् पादिकवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दप्रजापतिः मगेन्द्रो धनदक्कालो यमस्योमयमांपतिः पितरो वशवशाद्याय अश्विनो मरुतो मनुः वायुर्वन्नि प्रजाप्राणरुदुगर्ता प्रभाकरः आदित्य सविता सूर्यकः भूषकवस्तिमान् स्वर्णशत्रुशोभानोर्हिरण्यरेता दिवाकरः हरिधस्वसहस्रार्चि सप्तसप्तिमरीचिमान् तिमिरोन्मदनशम्भु दुष्टामार्ताण्डां सुमान् हिरण्यगर्भस्य शिशिरस्तवनो भास्करो रविः अग्निगर्भो शिशिरपुत्र शङ्खशिशिरनाशनः व्योमनामस्तमो वेदेरुक्कजस्वामपारः गणं वृष्ट्यामामृत्यो विन्ध्यवीधिप्लवङ्गमः आदवीमण्डले मृत्युपिङ्गलः सर्वस्थापनः कविर्विश्वो महातेजो रक्तसर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणां मदिमो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मनमस्तुते नमः पूर्वाय गरये पश्चिमाक्रिये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यस्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमो उग्राय वीराय शारंगाय नमो नमः नमः भस्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मेच्छानां सुदेचाय सूर्याय आदित्यवत्ससे पार्श्वदे सर्वपक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नाय मिदात्मने रुद्रघ्नाय देवाय ज्योतिषाम्पतये नमः तप्तशामि कराभाय वर्णये विश्वकर्मणे नमस्तमोदिस्विघ्नाय हृदये लोकसाक्षिणि नासायत्येष वैभूतं तदेव सुदीपभु पायत्येष तपत्येष वर्षत्येष कपस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष शैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाच्चक्रतश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविप्रभुः येन मापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयश्च कीर्तयन् पुरुषः कच्चिन्न वसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिं एतत्त्रिगुणतं दत्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वदिष्यसि एवमुक्ता तदागस्यो जगाम च यदा गतं एतत्तुत्वा महातेजो नष्टशोको भवत् तदा तारयामास सुप्रीतो राघवप्रियतात्मवान् आदित्यप्रेक्ष्यत्वा तु परमर्षमावत्वान् त्रिरासम्यसबुधा धनुराधाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्यष्टात्मा युद्धाय समुपगमत् सर्वयद्येन मदा वदीदस्य स्तुतोऽभवत् अतर्वरवदन्निरीक्षरामं मुदितमनः परमं प्रेक्ष्यमाणः निचिशरपति संशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्वरेति ओम मित्राय नमः ओम रवये नमः ओम सूर्याय नमः ओम पानवे नमः ओम ककाय नमः ओम भूषणाय नमः ओम हिरण्यगर्भाय नमः ओम मरीचे नमः ओम आदित्याय नमः ओम सवित्रे नमः ओम अर्काय नमः ओम भास्कराय नमः ओम साया सुचलांबा समेत सूर्यनारायण स्वामिने नमः।